समोसा खाहूं कहाथे, समोसा के तीर में तिरिया गे, भूख लागत हे कहिके। त मुहूं ल त काबर तोपथस वो? चश्मा चढ़ गे प्रदीप भैया ला। साथ साथ तुम्हारे माधव भैया जवानी भी चढ़ गे। हाँ। ना गा? हाँ, ये गाँव उसने लग, ये का हरे भैया? ये बफोरी। बफोरी हे, टमाटर चटनी हे। टमाटर चटनी, मटर पनीर हे। संगवारी देख सकथो, यहाँ पे बंदर। ताराचंद भैया खा कटियावत हे, तो हमन खाना वाना खाए। संगवारी मन ला राम राम। संगवारी देख सकथो, अभी मैं हा कोसमबुड़ा छुरा पुलिया से गुजरत हों मैं हा उड़ीसा के लिए। तो आज के ब्लॉग जबरदस्त होने वाला है। तो संगवारी हो, आप मन अगर मोर चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, और मोर पहले से सब्सक्राइबर हो तो सब्सक्राइब करके बाद लाइक और शेयर करे बर मत भूलो संगवारी हो। तो देख सकथो, यहाँ से हमन राइट में टर्न लेबो और सीधा निकल चलबो उड़ीसा के लिए। तो वीडियो में बने रहो। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। और हमन ह देख सकथो, चारों भाई मिल के जात हन आज घूमे बर। गुरुवार के दिन पड़े हे। और प्रदीप भैया गाड़ी चलात हे, पीछे तरफ ताराचंद भैया, माधव भैया बैठे, देख सकथो भाई, मुस्कुराते हुए। आज का है, खरीदी वरीदी नहीं है, खाली पीली है, मस्त ठेला, तो पिकनिक जावत हन। और मार्केट भी खाली है। और कुछ तो बोलही ताराचंद भैया घर का। बताओ भैया। का बोला रे भैया, अभी घुमाई घुमाई चलत हावे, धंधा पानी कहीं नहीं है। अब एंजॉय करना चाहिए, नहीं है तो। हाँ, जिंदगी है यही है, घूमना फिरना चाहिए, मजा आथे। काबर जाथन भैया, बतान का? वाह, अब जाके बताबो ना का वाला का। भैया, हम जाके बताइए, वो तो पूरा वीडियो देखो भाई, पूरा वहाँ के नजारा दिखाओ, कैसे का? हाँ, हाँ। पूरा डैम के। हाँ। वीडियो पूरा देखत रहो ब्लॉग। तो संगवारी देख सकथो, छुरा से निकले के बाद छुरा के पास ही गांव है सारा गांव। तो देख सकथो आप मन ला सारा गांव दिखाई पड़त हे। ओकर बाद जस्ट सारा गांव से निकले त आप मन देख सकथो ग्राम दुल्ला पड़िस हे। दुल्ला से निकल चुके हन हमन ह। अब आप मन ला दिखा देथों मैं टोनही डबरी ग्राम। और यहाँ के ब्लॉग वीडियो बना के आप मन ला दिखा रहे हों, जेला आप मन 40,000 से भी ज़्यादा मया दुलार दे रहे हो। तो संगवारी साथ साथ उही टाइम में आप मन ला टेंगनही मंदिर के भी वीडियो बना के दिखा रहे हों, जेला 1,11,000 से भी ज़्यादा व्यूज दे रहे हो। तो संगवारी वैसने मया दुलार ये भी वीडियो में दूहू, काबर कि ये वीडियो भी है वैसी होने वाला है मज़ेदार। तो वीडियो ला शुरू से अंतिम तक देखत रहो संगवारी, आप मन ला बहुत ही ज़्यादा मजा आने वाला है आज की वीडियो में। और आप मन संगवारी देख सकते हो सफर के भी आप मन ला शॉर्टकट में नज़ारा दिखाते हुए जावत हन। तो ग्राम रक्सी पहुंच चुके हैं और रक्सी से निकले के बाद आप मन देख सकते हो संगवारी हो, आप मन ला दिखाऊँ सीधा सीधा ग्राम कलसिंगी। और ये हरे ग्राम कलसिंगी। तो यहाँ से सीधा गाड़ी यही रसेला, रसेला में चाय वाय नाश्ता कर। पिछले टाइम के पूरी गे रहेन ना, तब भैया मन ह संघरे रहिस हे, प्रदीप भैया देख सकते हो गाड़ी चलावत हे। हाँ। और मजा आ गया, मजा आ गई इसे। हैं? और ये डबल। तो भैया रसेला पहुँचने वाला ना, मन देख सकते हो सामने रसेला है। और रसेला में रुकबो, थोड़ा सा चाय पानी मारबो, कैसे भैया? हाँ। ओकर बाद निकलबो धीरे से। मस्त रसेला भी अच्छा मार्केट है, ओला भी आप लोग दिखाबो बढ़िया। और रसेला से ज़्यादा से ज़्यादा 15 किलोमीटर बाकी है हमर पतोरा डैम है। तो वीडियो ला पूरा देखू। रसेला पहुँच, देख सकते हो रसेला पहुँच गए भैया। रसेला मार्केट दिखाई पड़त होही आप मन ला, देख सकते हो यार, बढ़िया अच्छा डेवलपमेंट हो गया रसेला, ये बढ़िया मार्केट हो गया है। ये देख सकते हो कपड़ा दुकान, यहाँ पे देख सकते हो सब बड़े बड़े दुकान बन गए हैं। सामने मस्त चौक है, मार्केट है, देख सकते हो भाई। और हमन पहुँच गए रसेला, यहाँ रुकबो, चाय वाय मारबो। देख सकते हो भाई मस्त, यहाँ के मार्केट भी पहले से ज़्यादा बढ़ गए हैं। थोड़ा बहुत रुकबो यहाँ पे, देख सकते हो बढ़िया भीड़ भाड़ है। यहाँ के मार्केट भी ठीक ठाक है, मतलब। हाँ, ये सब देख सकते हो रसेला के मार्केट। गाड़ी यहीं पे खड़े करबो, तो ओकर बाद चाय वाय पीबो, फिर निकलबो। बने रहो वीडियो में। अभी हमन ह देख सकते हो माधव भैया ह समोसा खाहूं कहाथे, समोसा के तीर में तिरिया गे, भूख लागत हे कहिके। तो यहाँ नाश्ता पानी करबो। हाँ, देखथो का? हाँ, भैया देखथो कहाथे वीडियो ला। तो रसेला मार्केट में अच्छा खासा हवे। पानी कट रहे संगवारी हो। अब यहाँ से हमन निकलबो सीधे पतोरा डैम बर। बड़े भैया गाड़ी चलावत हवे, एक झन मैं भी आगू बैठे हे, हमन दो झन सामने में बैठे हन भाई। तो देख सकते हो, अरे भैया मन मुस्कुरावत हवे। मने मने। मने मने। अब प्रदीप भैया दबावत हे गाड़ी ला, माधव भैया बैठे हे। अब संगवारी देख सकथो, ग्राम सुरंगपनी आ चुके हैं हमन। सुरंगपनी गांव के नाम है और यहाँ से आप मन ला ज़्यादा दूर नहीं पड़े। और आप मन सुरंगपनी नाम सुने हो, देख सकथो यहाँ भी काफ़ी जंगल हरा भरा दिखाई पड़त है आप मन ला। और एकदम धीरे धीरे जावत हन और आप मन ला स्पीड में। अभी हमन छत्तीसगढ़ और उड़ीसा के बॉर्डर के नज़दीक में हन और समझिए छत्तीसगढ़ बॉर्डर अब खतम होके सीधा ओडिशा बॉर्डर देख सकते हो पहुँचने वाला, मतलब पहुँच गए हम ओडिशा बॉर्डर में। उड़ीसा के पहला गाँव आने वाला है। ये उड़ीसा के फर्स्ट गाँव हरे। गाड़ी एकदम धीमा धीमा चलत है, मस्त। अउ ये हरे सामने वाला जो गाँव पड़ही, ये उड़ीसा बॉर्डर के पहली गाँव पहुँचे हैं हमन ह। अउ सामने में देख सकते हो नोनी मन खड़े हैं रोड में। अउ ओती ले आवत है मोटरसाइकिल, दू झन बैठ के। आगू में गड़े टावर, भैया मुस्कुरावत है। भैया गाड़ी चलावत है, भैया गुनगुनावत है। अउ भौजी है, सेवइया लड्डू भेजे कि नहीं, तेल देखे लागी। अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा। छेवारी लड्डू कैंसिल है भैया के। हाँ। पिछले साल खा रहे पुरी में भैया के हाथ से छेवारी लड्डू। मैं कहा, बड़ा मजा आ रहिस हे। लागत रहिस, हमन प्रेग्नेंट है ना। तारा भैया हा, देखा के झांक झांक के कुछ मिली, मतलब रोड बतइया कि भाई, रोड बतइया भाई। मैं यार रोड बतइया, गलत मत समझे करा यार। मैं कहा, कोई दिक्कत नहीं। देखो, अरे बच्चे नहात मस्त भैया, स्कूल ड्रेस पहन के। मैडम, धरम बांधा पहुंच गेन, तइसे लागत हे संगवारी हो। हाँ। मैं का? हाँ, ये गाँव उसने लगत हे मोला। अउ भैया गाड़ी चलावत हे। अउ मेडिकल, मेडिकल में जावत हे। थोड़ा से भैया हा डाइजन की चढ़हूँ कहत हे। मस्त धरम बांधा गाँव हरे हा, उड़ीसा के। एकर बाद तो संगवारी यहाँ तो पतोरा डैम के लिए गाड़ी मुड़त हे और यहाँ से जस्ट संगवारी आधा किलोमीटर के बाद आप मन ला पतोरा डैम देखे ल मिलही। मस्त आप मन ला हरा भरा नज़ारा दिखाते हुए जाबो। और देख सकते हो पतोरा डैम पहुँचे के आधा किलोमीटर के पहले के नज़ारा हरे मस्त। और आप मन देख सकते हो हमन पतोरा डैम पहुँच भी चुके हन। वीडियो में दिखाई पड़त होही आप मन ला पतोरा डैम के नज़ारा हरे ह, मतलब मार्केट हरे पतोरा डैम के। पतोरा गाँव के नाम है और डैम मतलब वहाँ पे जो प्रसिद्ध है पतोरा डैम ओकर नाम है। तो वीडियो में आप मन दिखाई पड़त होही यहाँ पे पहले से ही बस में बहुत झन मन ह आके यहाँ के मंदिर दर्शन करे बर उड़ीसा से आइस हे। और भाई माधव भैया देख सकते हो यहाँ पे बहुत खुश से बस से उतर गए हैं और वहाँ से कोई कोई ला परिचित भी कर रहे हो भैया। और देख सकते हो चारों तरफ के नज़ारा। संगवारी पतोरा डैम पहुँच गए ना, मन देख सकते हो माधव भैया और मैं और बाकी भैया गाड़ी पार्किंग करन गए प्रदीप भैया। और यहाँ पहले से आए तो भीड़ भाड़ रहिस हे। छोटे भाई मिल गए। कहाँ से आए आप मन? टिकरिया से। टिकरिया, कहाँ टिकरिया? उड़ीसा। उड़ीसा। टिकरिया से आए भाई। उड़ीसा टिकरिया से आए हैं। और हमन भी अभी पहुँचे हैं, गाड़ी पार्किंग करे हैं, तो यहाँ पे उतरे हैं, तो देख सकते हो चौक में यहाँ से इस तरफ से आए ना मन, नुआपाड़ा बोर्ड लगे देख सकते हो। और हमर माधव भैया छूटे रहिस हे पुरी में जाए बर, लाइन पतोरा डैम धर के। ताराचंद भी एती हाथ में सामान लेवत हे, वो दे पतरी डिस्पोजल लेवत हे, ओकर बाद हमन चलबो सीधा पतोरा डैम के मंदिर। और प्रदीप भैया कहाँ गायब हो गए? प्रदीप भैया देख सकते हो, वहाँ गाड़ी पार्किंग करे बर गए। तो संगवारी हो, आप मन ला ऊपर जाके जबरदस्त नज़ारा दिखाबो। अभी तो चौक के नज़ारा अतकिन देखे रहो, बाकी नाश्ता पानी नज़ारा दिखाबो। लेट रहेगा भैया। यहाँ दे भैया पतरी वतरी सब लेके आ गए हैं हमर बड़का भैया। हो गए, चलबो। चल भाई। छाछ वाछ लेबो गा? ताराचंद भैया बाँचे छे, काय काय लेबो कहाथे? ठीक है का? हाँ। काय काय लेट रहेगा? ये दे। पतरी वतरी लेट रहे, डिस्पोजल। भोजी खाबो, भोजी। भोजी, भोजी खाबो। अरे कहना क्या चाहते हो? कथे काकर भोजी ल खरीदे। अब्बड़ दिन बाद आत हन यार पतोरा डैम में, बहुत मजा आथे। अउ प्रदीप भैया गाड़ी पार्किंग करके आवत हे भाई दे, गुलाबी शर्ट पहिने हे, गाजरी रंग के, स्मार्ट लगत हे। माधव भैया भी तो स्मार्ट अच्छे, देख सकते हो। चश्मा लगा दे भैया। हाँ, चश्मा लग गया भैया ला। लगिस, लौंडा, लौंडा। लगिस, गाड़ी कर पार्किंग कर दे हन। अब चलबो सीधा, कहाँ जाबो? मंदिर चलता है ना सीधा। मंदिर जाबो, दर्शन करबो भगवान के। पतोरा डैम के हमन ह ऊपर चढ़ने वाला हन, देख सकते हो ये भैया मन के संग में गाड़ी में हमन अभी। और ये ह टर्निंग हरे पतोरा डैम मंदिर के पहुँचे के जस्ट पहली टर्निंग। अब तारा भैया गाड़ी चलात हे, प्रदीप भैया पीछू में बैठे हे, माधव भैया भी पीछू में बैठे हे। तो अभी जबरदस्त, पहली तो हर साल आन हमन ह, अब कई साल बाद आथन भाई, तो देखथन कैसे हे यहाँ के माहौल ह। अउ सबो झन के चश्मा चढ़ गे लगभग लगभग। वो तो भी एक चश्मा नहीं चढ़े एक करी। कैसे नहीं चढ़ाया इसका? चश्मा चढ़ा भाई तो वो। वाह, भैया चश्मा नहीं लाने हे। भैया हा भुला गे हों कथे। अउ गाड़ी ला पहुंच गए हन हमन हा पतोरा डैम। गाड़ी पार्किंग करे हन। एदे भैया मन बैठे हैं, नाश्ता करबो, ढोकला ओकला लाए हे। ये तो ये देख सकते हो, अभी जस्ट पहुंचे हन हमन हा ऊपर मंदिर तन गे नहीं हन, थोड़ा सा नाश्ता वास्ता करबो कहा भैया मन हा। करी लड्डू, फल्ली लड्डू, ढोकला, जाम वाम ला मारबो हल्का से, ओकर बाद बाकी के भोजन ला रखा है गाड़ी में, ओला करबो। बेंदरा मन अत्याचार करत भाई, देख सकते हो यहाँ दे झपटो झपटी करत हे, वहाँ दे बंदर हे, यहाँ दे पेड़ में बंदर हे, यहाँ दे ये बेंदरा मन हा खाए के लाए हन ओला झपटत रहिसे। अउ मस्त नजारा हे करके, हल्का हल्का गर्मी, हल्का हल्का ठंडा, छइहां म बैठ गए भैया मन हा नाश्ता करे बर। तो संगवारी हो, आप मन जो दिखाई पड़त हे पतोरा डैम गेट के बाहर के नजारा हरे, गाड़ी पार्किंग करे हन। अउ भैया मन ह बोलिस हे कि थोड़ा से नाश्ता कर लेथन यार, भूख लगत हे करके। तो देख सकथो ढोकला लाए रहिस हे, करी लड्डू और फल्ली लड्डू, ओला मस्त खावत हे। साथ में मैं भी खाए हूँ। तो संगवारी हो देख सकथो पतोरा डैम गेट के बाहर के नजारा, यहाँ पे गाड़ी पार्किंग करबो। और माता रानी यहाँ पे विराजमान हे। संगवारी हो आप मन देख सकथो, जय माता रानी। हाँ संगवारी हो, पहुँच गए हन पतोरा डैम मंदिर, नहीं है अभी पार्किंग में खड़े हन, देख सकथो। एती देखा भैया बंदर मन ला। तो संगवारी देख सकथो, यहाँ पे बंदर मन बहुत ज्यादा मस्ती करत हे, पेड़ में चढ़े हे, एती एती हमन खात रहेन, तेला ज्यादा परेशान करत रहिस हे, तो ओला खाए बर भी देहन ढोकला। तो वीडियो में बने रहो, आप मन दिखावत हन संगवारी हो। अरे हो देख सकथो ढोकला हे हा, अउ ये देख सकथो बंदर मन हावे, दे बर जावत हूँ, बंदर मन ला खिलाथन आज। अउ बहुत सारा बंदर हे देख सकथो, चार ठो पहुँचे हे, अउ सब तरफ बंदर बहुत ज्यादा हे करा। देख सकथो भाई, भुखाए रहिस हे, मस्त बैठ के खावत हे ढोकला ला। मस्त नजारा हे पतोरा डैम के मंदिर के बाहर के नजारा हरे। ये तरफ हे पतोरा डैम के मंदिर के गेट, अउ उतन जाबो अभी तो आप मन दिखाबो वहाँ के नजारा। अभी इतना देख सकथो भाई, जय जय भोले बाबा शिव शंकर। देख सकथो पतोरा डैम मंदिर के नजारा बाहर से, अंदर ले जाके आप मन ला दिखाबो। जबरदस्त नजारा हे। ये गेट हरे, सामने गेट। आज से लगभग 20 से 25 साल पहले वो आए रहे हमन यहाँ पतोरा डैम में। आज वो आए हन, ऊपर जाबो तो आप मन ला पूरा दर्शन कराबो। साथ में भैया मन हावे, ताराचंद भैया हे, प्रदीप भैया हे, माधव भैया हे, वो मन साथ में हे। तो वीडियो देखत रहू, एक गेट के अंदर जाके आप मन ला अंदर से भी नजारा दिखाबो। ये तरफ भी नजारा दिखा देबे, जबरदस्त नजारा दिखात हे भैया, घुमा घुमा के। देख सकथो ये तरफ मस्त पहाड़ के नजारा, जंगल झाड़ी, बांधा भी हे, बांधा भी दिखाबो आप मन। देख सकथो, दिखत हे पहाड़ हरे, आज तक के गे नहीं हन। अबे साले। बहुत दूर हे, लेकिन वीडियो में पूरा बने रहू। गाड़ी पार्किंग कर दे हन, खाना नाश्ता वास्ता हो गया, अब मध्यान्ह भोजन बचे खाए बर। भैया मन हीरो बन के अगुवा गे हे, देख सकथो, ये शुरू करथन भैया। हमारे तीन बिग ब्रदर दिखत हे अपन स्टेप बाय स्टेप। चलो भैया, चलथन अब। इसे शुरू करथन संगवारी हो। ये हरे गेट पतोरा मंदिर जाए के अंदर, यहाँ से देख सकथो सामने मस्त दुकान लगे हे जोरदार, वहाँ जाके दिखाबो हे। जोरदार नजारा हे मस्त, लेकिन गर्मी बहुत ज्यादा हे साले। देख सकथो यहाँ पे अंदर आ चुके हैं तो देख सकथो दुकान सजे चकाचक। और यहाँ पे हमन ह चश्मा पता करेन तो यहाँ पे चश्मा नहीं रहिस हे, वो चश्मा टूट गए रहिस हे। तो यहाँ पे देख सकथो यहाँ भी नहीं रहिस हे, तो दुकान में हमन पता करेन, ओकर बाद आप मन ला आगे लेके चलबो सीधा। यहाँ पे भी प्रसाद वगैरह की दुकान है और ये बाहर के नजारा है, जस्ट गणेश भगवान जी विराजमान है, जय गणपति बापा। और यहाँ से अपना डैम दिखाई पड़त होही, पतोरा डैम जोला बोलथे, बहुत ही ज्यादा फेमस उड़ीसा के डैम हरे ह। देख सकथो पानी भरे लबालब, मस्त दिखाई पड़त हे नजारा ह। आहू तो आप मन ल बहुत ज्यादा मजा आही यहाँ पे, मस्त हरा भरा है नजारा ह और बेहतरीन है, अभी शांत है मस्त यहाँ के जो आवागमन है अभी, लेकिन फिर से विकसित होवत हे संगवारी हो। देख सकथो गणेश भगवान के दर्शन कर सकथो और आप मन ल सीधा अंदर लेके चलबो। ये बाहर कंपाउंड के नजारा हरे, मस्त लगथे यहाँ पे आए के बाद, बेहतरीन मजा आथे। लेकिन अब हम सीढ़ी के चढ़थन ऊपर जाए बर, देखथन मंदिर अगर खुला होही तो आप मन ल भगवान के दर्शन कराबो, नहीं तो फिर आप मन ल बाहर से ही दिखाबो नजारा। देख सकथो ये पतोरा डैम मंदिर, योगेश्वर शिव मंदिर के नजारा हरे, बेहतरीन यहाँ पे आए के बाद लगथे। पहले हमन हर साल आत रहेन जब छोटे रहेन तब, बहुत दिन बाद आएन, फिर भी मजा आ गया यहाँ पे। अब हरियाली फिर फैले के जैसे लगत हे। नंदी महाराज भी यहाँ पे विराजमान हे संगवारी हो, देख सकथो, मस्त लगथे नज़ारा यहाँ के। तो संगवारी, वीडियो में बने रहो, आप मन ला मज़ेदार नज़ारा दिखाते रहबो। और यहाँ के जो जो अच्छा अच्छा सीन हे, ओला भी दिखाबो। एकर बाद आप मन ला गार्डन में लेके चलबो। बजरंग बली बैठे यहाँ पे, देख सकथो डैम के और मंदिर के बाहर के नज़ारा देख सकथो। आप मन ला सीधा अंदर लेके चलबो मंदिर के। और ये हरे मंदिर के सामने नंदी महाराज विराजमान हे, यहाँ पे देख सकथो। और अंदर लेके चलत हूँ आप मन ला मैं, वीडियो में देखते रहो आप मन, मजा आने वाला है आपकी वीडियो। मंदिर के आप मन ह देख सकथो दीवाल में देवी देवता मन के पुराना जो प्राचीन समय के भी आप मन ल दिखाई पड़त होही। अभी मंदिर के ताला में, मतलब मंदिर के गेट में ताला लगे हे, तो आप मन ल मंदिर के अंदर नहीं ले जा पाए। वो अंदर भी अलाउ नहीं है वीडियो बनाए के, ओकर वजह से अंदर नहीं ले जा पाए। तो आप मन देख सकथो बाहर में ही आप मन ल दीवाल में जो छाया चित्र बने हे, ओकर आप मन ल वीडियो के माध्यम से दिखावत हूँ। तो ये हरे पतोरा डैम मंदिर के बाहर के दीवाल में जो मूर्ति वगैरह बने हे, ओकर नज़ारा। और यहाँ पे शंकर भगवान देखे हो आप मन विराजमान हे। और यहाँ से भी दीवाल में आप मन देख सकथो, पूरा देवी देवता मन के मूर्ति बने हे और बहुत ही आकर्षक हे। आप मन ह वीडियो में देखत हो, यहाँ पे काली माता, मतलब बहुत सारा देवी देवता मन के यहाँ पे देख सकथो, पूरा मूर्ति लगे हे, जो काफ़ी आकर्षक हे। काली माता, दुर्गा माता, ये सब के, शंकर भगवान, पार्वती। तो वीडियो में आप मन देखत हो ना, ये सब चीज़ ह बहुत कम ही आप मन देखे हो। तो यहाँ से आप मन ह देख सकथो पूरा। तो वहाँ से अब मंदिर से दर्शन करे के बाद आप मन ला गार्डन ले चलथों मैं ह। पतोरा डैम के गार्डन जो बहुत ही ज़्यादा राजीव उद्यान के नाम से फेमस है, बहुत ही अच्छा है। यहाँ से भी नज़ारा है, देख सकथो। यहाँ गाड़ी पार्किंग करबो और गाड़ी पार्किंग करे के बाद आप मन ला राजीव उद्यान ले चलबो। अरे, हमन अभी पतोरा डैम के गार्डन पहुँच गए हन मंदिर से दर्शन करके। तारा भैया है अगुवानी करत हे हमर, पीछू में हवे प्रदीप भैया और बीच में हवे माधव भैया। अभी गार्डन जावत हन, वहाँ के नज़ारा दिखाबो। और आप मन मंदिर के नज़ारा देख डरे हो, गाड़ी लेकर पार्किंग करे हन ओदे। और मोर चश्मा टूट गे रहिसे, ये चश्मा दुकान में चश्मा ले हन। ओकर बाद गार्डन में जावत हन भाई, वहाँ के दिखाथन का का नज़ारा बाँचे खोचे हे तेला। और पहली तो आत रहे तो मजा आत रहिस हे, अभी देखथन कैसे कैसे भैया। पहली भारी हरा भरा रहा है, अभी कैसे स्थिति देखे नहीं है। हमर प्रदीप भैया एकदम चश्मा वश्मा लगा रहे, हीरो जैसे दिखत हे। माधव भैया भी एकदम चश्मा नहीं लगा है, लेकिन फिर भी हीरो जैसे दिखत हे। तारा भैया, करिया चश्मा लगाना कनिका। मैं तो इतने ही। हेलो। त पूरी में तो भारी एकदम करिया चश्मा लगा रहे, नहात रहे त नान नान पहिन के। और हमन ह गार्डन में पहुंच गए भाई। ये देख सकते हो, गार्डन अभी मस्त दिखत, हरा भरा, जोरदार, पहली से भी ज़्यादा हरा भरा दिखत हे। और मजा ही लगत हे अंदर में जाबो तहन। देखथन कतका हरियाली हे अंदर में, बाहर में ही हरियाली। तो तारा भैया, माधव भैया ह मस्त पोजीशन में खड़े हो फोटो लेथे, मतलब वीडियो बनाथे, देख सकते हो। प्रदीप भैया भी आगे हे, मतलब ये हरे गेट हरे सामने के। और मस्त भैया मन देख सकते हो, देवी दर्शन करके मस्त अभी पुराना याद ताज़ा हो गए। पहली आन त गाना वाना बजत रहा है गार्डन में, अभी तो गाना वाना नहीं बजत है, लेकिन फिर भी हरियाली थोड़ा सा साफ सफाई पहली से, बीच में रहेन त ज़्यादा मतलब एकदम मतलब झुनकुट झिनकुट रहिसे, अभी थोड़ा साफ सुथरा दिखत है, बढ़िया काम चलत है लगथे साफ सफाई के। और बहुत पहली आन त 20-25 साल पहली यहाँ मस्त स्लोली आवाज़ में गाना वाना बजत रहा है, बॉक्स वॉक्स लगे रहा है गार्डन में। अभी बहुत दिन बाद आथन किसी में। ऐसे मतलब आए बर हुआ है, लेकिन गार्डन तरफ आए रहेन त नहीं घुसे रहेन अंदर में। अभी मस्त लगत है, साफ सफाई चलत हे लगथे। अब यहाँ थोड़ा पहले जैसे फिर हो जाही पुराने स्टाइल में। संगवारी हो, मैं गड्ढा में कूद गया हूँ गार्डन के। अब पूछथन एला काय काय होथे, का होथे वो, का करत हो? ए, पूजा करत हस? बूता, काय बूता, मतलब का होथे? एला, का हरे, मतलब फिर से बनाथो का? नवा बनाओ। ए ह काम करे बर आई हे। अउ हमन ह तो खैर घूमत फिरत आए रहेन, त पूछत हो, त का करत हो? बूता करत हन कथे, मतलब फिर से बनहूँ एला? त चुप तो टूरा। त मुँह ल त काबर तोपथस वो? खोलना वो, बता ना बने वो। हैं? टाइल्स, टाइल्स लगाहूँ कथे वो। अउ लजाते हुए बतात मोला वहाँ हल्का से मुँह ल तोप दे रहिसे। अउ लगथे फिर से मतलब तैयार होथे गार्डन ह, कइसे माधव भैया ओकर हावे, ओ दे, मैं गड्ढा में कूदे रहे हूँ, पूछत रहे हूँ दीदी ला, बताइस हे टाइल्स लगही कथे, ओकर बाद फिर से तैयार हो जाही लगथे। यहाँ गार्डन ह पहली जैसे बचपन में आन त मस्त दिखे गार्डन ह, चकाचक पानी भर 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 निकलत रहा है। अउ गाना बजत रहे मस्त माइक हा गार्डन में, वइसने लगी लगत हे फिर, मतलब हरा भरा लगत हे फिर से भाई, सुधरत हे यहाँ के है। वीडियो ला देखत रहो ही, अउ मिलाबे का झन दीदी मन सन। अरे बाबा रे, देख सकथो भैया, यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे, माधव भैया चढ़ गए। यहाँ दे, बुढ़त काल में जवानी चढ़ गए भैया ला। देख सकथो भैया, वहाँ दे, मैं सावन झूला झूलूं, मैं वादा कैसे भूलूं, कहात माधव भैया। देख सकथो, वहाँ दे, हमर दो झन बड़े भैया मन एती बैठे हे, एकदम आराम करत हे, देख सकथो भाई। ये मन ला बुढ़ापा आ गे हे क्या? ये मन ला बुढ़ापा छा गे हे, अउ माधव भैया जवानी छा गे हे। जवानी छा गे हे। एला पूरा बुढ़ापा छा गे हे। प्रदीप भैया देख सकथो, यहाँ दे, चश्मा चढ़ गे प्रदीप भैया ला। साथ साथ तो यहाँ दे माधव भैया जवानी भी चढ़ गे हे। देखना का, दिखात हों भैया जूम करके। फेर ओकर जवानी ल देखइया कोनो नहीं है। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। भैया के जवानी देखइया भी कोई नहीं है फिलहाल, यहाँ सुन्ना पड़े हे। सुन्ना पड़े। पतोरा डैम के गार्डन देख सकथो चारों तरफ से, अब हरा हरा होत हे, फिर से लगत हे, एकदम चमकत हे अब थोड़ा थोड़ा, देख सकथो भाई, मस्त लगत हे। फिर से सरकार बदल गे त यहाँ गार्डन के नज़ारा भी बदलत हे। वीडियो देखत रहो, नाश्ता पानी करबो, थोड़ा देर के बाद मिलथन वहीं। वैसे पहले, बहुत पहले आत रहेन त मन बहुत अच्छा लगे यहाँ के गार्डन, एकदम हरा भरा। बीच में आ रहेन त एकदम ज़्यादा मतलब खराब लगत रहिस हे, थोड़ा से बंद बदौर जाग रहिस हे, लेकिन अभी फिर से साफ सफाई होए तो देख सकथो बढ़िया लगत हे। अउ लाल लाल फूल जगे, माधव भैया एंजॉय करत हे फूल ल पकड़ के मस्त सामने में। यहाँ बहुत पहले आवत रहेन त मतलब बहुत ज़्यादा मजा आए, हरा भरा नज़ारा रहे, लेकिन अभी भी यहाँ साफ सफाई चलत हे। तो देख सकथो भैया मन के साथ आएन बहुत दिन बाद, फिर भी अब अच्छा लगिस, हरा भरा नज़ारा पहले जैसे लगत हे। अब वहाँ से आए के बाद अब खाना वाना खाबो। तो देख सकथो हमर खाना वाना पूरा रेडी हे। तो खाना सब अपन अपन घर से बढ़िया बढ़िया खाना, सादा शुद्ध शाकाहारी खाना बनवा के मतलब पकड़ के गे रहेन। पूड़ी, खीर, चौसेला, तो आप मन ह देखो। अउ यहाँ एक साथ बाहर में खाना खाए के मजा ही अलग आथे। देख सकथो पूरा खाना ला लगा देन यहाँ पे, भैया मन के साथ मस्त दरी वरी बिछाए हन। अउ यहाँ खाना वाना खाए के बाद हमन यहाँ से अपन घर जाबो। अरे मन माने घूम डरेन हमन पतोरा डैम ला, अब मस्त थक मान गए हन। ओकर बाद मस्त देख सकथो भैया मन सन बैठे हन दबा के, भैया बनियान पहन के बैठ गए। देख सकथो भाई खाना के वैरायटी का का है भैया, ये का हरे भैया? ये बफोरी, बफोरी है, टमाटर चटनी है, टमाटर चटनी, मटर पनीर है, पनीर है, पूड़ी है, पापड़ है, दाल है, मिर्ची है, सलाद है, चौसेला है, अउ खीर अउ है। माधव भैया दबात हे, प्रदीप भैया भी दबात हे सलाद। अभी बहुत आइटम खोले बर बाँचे, जगह नहीं है, चावल ला नहीं खोलेन अभी, अउ कुछ कुछ आइटम खुले नहीं है। देख सकथो संगवारी हो, घूम फिर के आ गए ना मस्त, यहाँ पे बैठ के मस्त, यहाँ पे पतोरा डैम के गार्डन हरे, नज़ारा देख सकथो। गाड़ी पार्किंग है ये जगह, हमन बैठे हन मस्त, देख सकथो चारों तरफ के नज़ारा मस्त है। अउ बैठ के खावा जगह भैया मन सन में देख सकथो। ओकर बाद आगे के वीडियो दिखाबो, वीडियो ला पूरा देखो तो बहुत सुकून मिलथे भैया। दोस्त मन सन में, दोस्त मन नहीं है, दोस्त के रूप में भाई मन हरे, बड़े भाई मन हरे मन है, देख सकथो। मस्त घूमने फिरने तो माइंड फ्रेश भी होथे। तो वीडियो ला पूरा देखत रहू, वीडियो मस्त रही आज के। अरे हो, खाना वाना हो गए, घूम फिर डरेन मस्त यहाँ पे पतोरा डैम गार्डन में। अउ यहाँ पे दुकान लगे हे दो ठो, पटेल डेली नीड्स अउ सुशांत स्वैन डेली नीड्स। तो खाना खाएन यहाँ पे, चश्मा भी लेहन हमन ह। अउ बोलत हन ओला खाना ला खा लो कहिके, खात नहीं है मन ह। तो खाही तो भी ठीक है, नहीं खाही तो कैसे करबो गा, वापस चल देबो। बढ़िया जगह मस्त है, आप मन भी आहू यहाँ पे घूमे बर। तो पतोरा डैम के गार्डन में हूँ अउ अच्छा बनत हे, पहले जैसे रहिस वैसे फिर बनत हे, हरा भरा फूल पौधा पूरा रेडी है, गार्डन भी अच्छा दिखत हे, काम चलत हे मतलब। एक की दो। प्रदीप भैया सोडा दिखावत हे मारहू कहिके। सिर्फ सोडा, सिर्फ सोडा देना भैया। प्रदीप भैया सोडा लूँ खात हे। सोडा। खाना पचाए बर। हाँ, मोर साइड है, कुछ नहीं लो मैं, लेकिन मजा आ गया। पतोरा डैम बहुत 20-25 साल बाद आए हन। तारा भैया पूरा बॉडी बिल्डर बन गए अभी तो, देख सकते हो वहाँ दे बंडी बनी घूमत हे। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखत रहू, आगे हूँ मिलबो आप मन ला चाय पिए के बेरा। तो संगवारी हो, देख सकते हो तारा भैया ला बॉडी बिल्डर। और संगवारी मिलथन नया वीडियो के साथ नया ब्लॉग में। राम राम, जय जोहार।